बताओ तो समझे में नहीं ख्याल कि का करी हम का ना करी बताई। जब से वो आइल बिया तब से एको गो घर के काम नहीं खे करत आए। कहते कि पलंग पर से उतरबे ना करे हमर गोर छीला जाई तो हग हो जाई ऐसन हो जाई। बताई तो सुनो तनी जी का हो वो मरद के लौकत नहीं के कि हाँ हम मौगे दिन भर खटत है फिर भी तनी ओकरा से जाके बतियाए कि का बका ना दुख दर्द का हो बोला का कहतऊ। मिल गइल टाइम हमरा ला। कब ना टाइम मिलेला कब टाइम ना मिलेला बतावा का बात बा। बोलो तो ऐसे रो पत्ते नहीं के कुछ ना। तो रहत जे खेती के बेरा बढ़िया तो का। अच्छा रहुए बताई छोटकी घर भर के खाना पीना चाहे कुछ ना करी तो कैसे घर चली रहुए बताई तो हाथ नहीं के बताओ छोटकी कुछ ना नहीं खेनु बतावा तरी कह तरी हमर गोर छिला जाई तो बबुआल ना कहलू हो उनकरा से के मुले है जाए रुको हम करा कहता उनकरा तो कहनी तो कहता हमर मेहरारू फूल नहीं रही है मुरझा जाई। अच्छा शाम के आवे तो ओकरा के सब समझाओ तनी बात कर तनी का कहल चाहता। चली 7 महीना भय लगे ठीक बार नहीं करे के कोई बात ना लेकिन अब नु करे के चाहिए ना उनकरा तो हम ओकरा ले कुल समझ ले आवत तो कुल बात विचार कर लेम न के का चाहता। कदी ना होई तो फिर हम तालगा हो जाए हमरा ना होई जो सेटिया पर के अपन दे तुरे केटे। अरे हम बात कर लेम हम कहते नु बात कर ले उ समझाई नु अपन औरत के हम ओकरा ले तो ना बोल सकी ना बाकी बबुआ ले तो बोलम ना। ठीक बा ठीक बा का खाना बनी बना दिए जौन बुझाए का सब्जी नहीं खे तो हम लेके आवत नहीं बोला का लेके आई मुर्गा मछली ना आई खाली सफा तू जीप चटे बाड़ू कभी सादा भोजन हमरे जीव नु लौकत तारा खिस बना दो। ठीक बा रूसा मत लेके आ जाई जातनी प्याज सब चीज लेके आ जाई और कुछ लेवे के बा ना चलो ठीक बा। कोई से आदमी को तो जीव चटोर हो गए बताओ तो खाइल पीली लौकत इनकरा जाए तो लेके आओ तब नीमन बनाए हम का जाने हम कैसन घर में आगल बनी ई माटी में चलहू में बिना चप्पल के धूल लाग जाता। हमार घर कितना पाका सुंदर रहे पता ना हमार माई बाबू कैसन घर में बियाह कर देले बा हमार तो कर में फूट गल बा जब बियाह हो गल बा। ए जी सुना तनी का हो कहां माई बानी काहे इतना चिल्लाते हो आई तो है जा का कहते बोला अब कैसे बैठ ना सकी ना महकता नहीं रहुआ के तो काहे ऐसे कहते इतना चिकन चकन बाबू महकल थोड़े ना कोनो बोला ठीक बा हम अब भोरे ले खाना वाना ना खाई ना खाना तो अब का अभी खाना नहीं के खेले एक कप चाय भी नहीं खे मिलल भोरे से तो के रोकल बता रहे खाना खाए के रोकले बा एक खाती बियाह के लेके आए रही दूसरा के भरोसा छोड़े खाती ओह तो हम ना खियाइब कोई बनवाते बनले नहीं क्यों है अभी तक ले आग जोड़ले नहीं खे कि 2 कप चाय भी 1 कप मिलो नसीबे घर में हमार तो कोरा में फुट गल बारा से बियाह करके। हाँ हो सही कहता तो तारा बना के ना खाए करे है हमरा से ना खाना वाना बनी हम बता देता नहीं रहुआ ले ऐसे करम तो हम चल जाई अपना नैहरे ओइ जे रहम अरे वो कलम दोसर बियाह कसो चूल्हा फूक के बना लो कुछ दिन गैस लगा लिया दे हमरा से ना बनी रहुआ बनाए के तो चली बनाई हमरा से ना बनी हो बाड़ी ना एगो कह दी उनकरा के बनावे के उ का करी हम। हां तो वो दादा दादी कति देखते कि नया न हराइल बेतनी कि हां हमर बाबू तो हे देले बड़न काम करे खातिर नहीं खन देले आराम करे खातिर देले बड़न। अच्छा रुका उनका बोला तो हम ठीक बा जाई देख के आई हम खाना वाला कुछ ना बनाई आइल बड़न जा हमारा ले खाना बनाए हम तब परोसा बना के दे देम कि जोड़ाइए जई हम पता ना अभी तक ले खानाओ नहीं खे बनल लागत कि मोर ओरिया गोली ए तो घर में शादी ना कोई चाहत रही हम आता ना कुछ कह दे तड़ी के कुछ दिमाग काम नहीं के करत पैसा कहाँ ले इतना आई मीट ले लिया तो हई ले लिया तो हई ले लिया हां ये दादा समझे में नहीं के आवत कहाँ बड़ू हो आवा धर ये दादा ई का लेके आवत चमकी में चुपे चुपे हमारा मार डाले धर खेता पर जाई पता ना उहो का जन हां सब लिया देनी प्याज व्याज सब चीज लिया देल बनी हम जातनी खेता पतल बना के रेडी क के रख भूख लागल बा हमरो तो 2 आदमी के खाना बनाने में कितना टाइम लगे। अरे ठीक बा तार जौन बना के रख हम आवतन खेता पे ले रोटी खाए नु सब चली ठीक बा भूख लागेला तो कोनो चीज चलेला ठीक बा जाई ठीक बा हम जातनी खेत पर बना उना के रख भूख तेजी के लागले तो पताए लागेला लइका ए जी सुना तनी कि मर गइनी काहे से बोलत तो फिर चिल्लाए लगलू का कहत कभी से बोला तनी रो के सुनत नहीं खे तो काम नु करत रही गरु माल के चलावत रही उ छोड़ी पहले हे जे बैठी आई हे जे बैठी हां बोला आ जानता नहीं हो भैया पता ना चुपे चुपे का कोरिया चमकीली में लेके देत रहल हन दीदी के बे हां रे वो देखनी ना हम अपना आँखी ले देख रहनी
बारा अपना मर्द अपना मेहरानी के मानता हमार मेहरानी घूरे के बिगल ही हाँ तो रउआ देखी राउर कैसा नाक बाटे रउआ कुछ ला के देबे नहीं करता उ लाला दे तड़न करिया चमकीली में। चल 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 देखी देखो इहे रहन रही तो हमरे वाले कहते तनी हम अलगा हो जइबो कौन जानी ले। हां तो माने अब भूखे मुंह तो अलगा हो कहीं के पड़ी हाँ, जब हम मेहरानी के मन बन हम बहुने काम धाम करतनी हमार मेहरानी उपास रहते दिन भर। ठीक बा चली चला तो एक बार फैसला हो दुनिया कम हो जाई का आज देख लेनी देख रही देखी का करताड़ी का हो का अरे का चीज के मसाला पिसाता का है रोल ब्रो के बताल जरूरी बेगा का है ना बताइबो हमारे के मेहरारू के मैं सामान हाँ, किन देख के लेली देता ना। नहीं तो हमारे से कहता नहीं कि मेहरारू खातिर हर चीज किन के लाइल बनी हम देख लेनी बड़ी राउर भैया के नीमन बुझत रही हो गन नीमन है का करताड़ी आज अरे हमारा के कहत रो एको काम कइले बड़ घर के तनी बताओ ना हमरा के काहे करी हां हमर तो बाबू काहे तुम नौकरानी आइल बनी का करे ना तो ठीक नो हां चुप रह आइल बड़ू हमरा का दिन करता हमरा से मुंह ना लगाए के तू हमरा जरा मुंह मत लागो मुंह लगाए के बात नहीं पूरा दिन ऊपर अरे वो बोली ना तो इनका के निमने निमन झगड़ा हम अरे वो कर मेहरारू के पक्ष में लड़त नहीं का हमरा से तो नया नहर बिया कम सकता हम मोटर मोगा हो तो हम का जो बोलिए ना हमर बाबू दहेज देले बाड़न काम करे खातिर ना आराम करे खातिर। हां तो जे दहेज ले ले ओकरा के कही हम थोड़ी ना ले ले बनी दहेज तो उपासे रही पूरा दिन उपासे का बना के फेंक ना रहे देख ली रहा भाई के कैसे कहा हमारे पे चिल्ला काहे कर तोर नहीं क्या बुझात रे तनिको आ उनका लगा बतियाई हमरा ले बतियाओ हमरा से बतियाई इनका तारा ले से हम मत का बतियाई। बोलम तार ले बोला ही ना एक नहीं की हम ता हमरा से रोहे बतियाई। ना जी। बतावा बड़ जेट बारी घर में है उपासे भी माने सुतल भाई ना आज आंगन में फरिया लेके चली जाई चली तो आ चली जी रहो आज कोई फरिया सब थोड़ी ले बानी हम चली माने का जौन फरियाद कहे बा हमरा से कहो तू का चाहत रे हम चाहतनी कि नया नहर अभी मेहरानू हाँ, बिया बोल। इतना सुंदर बिया चूल्हा वो बाउए गैस नहीं के ओका- तो करिया उड़िया ओ करल तो ज्यादा छुछुंदर तू बड़े रे आज रहुए तो पौधों के बताई चलत देखी अपन मुंह संभाल के सुंदर बोली बनी हम। ना ना घर सुनी के सुनी देखत रे सुनी ना हमर बतावा तू एगो काम ना कर सकेला बड़ भौजाई करी ना तो होई हमरा ले तो हम कहां ले कर अच्छा हमरा से ना जब हम होई पागल है बियाह में मैं काम हम कइनी जेकरा ले दे करे सब हम कइनी आए हाँ। तो एगो ई मलकिनी आइल बड़ी कि बस इनकर के खाए खातिर दी हम हाँ, आइल कुर्सी पे रही, बिछाना पे एक के महीने बैठ के खेल बिया एक महीना कि 2 महीना हो गइल बताई अभी से इनकर इतना जवान चलत बटे देखो हमरा जोरे मत बोलो बुझाइल अरे, हमर बोलो बाबू ना, दहेज का देले बा? बाड़न। लौकत कि बोल नहीं बेकार लौकत के बाबी तू का लेला है चुप चुप लेला है अपने मेहरा के देला है अपने मेहरान मुर्गा आइल बा बनावे ए सुनी जी खातिर अपने मेहरानू के लिया के थैली में दे तड़न चोरा के हमनी के हाँ। देखी जाना त रउआ कहां रही हम रही देखत रहनी है मुर्गा बजना आइल बा के तो सब व्हाइट करना चमकी में दी के करिए चमकी में दी तो ठीक काहे हम ना देखले रहनी काहे कि परसवा ले रहो कुछ लेके आ रहे ना घर में भी तो चल गए हम यहाँ बैठे ना रहनी दिया रहे का ना दिया रहे ना काहे दिया झूठ रहे। बोलत तो तारू घरों का बनी ना मिली तब ना काहे हम दिया जाए हम अपना काने सुनी कि रउआ सब कहत रही जे दोनों बेकत की ओ जा ओकनी के ना देबल जाई ई दुइयो खाली आदमी के लुहेड़ा बनावल नियन जाई घूमता कुल धन लुटावता देखी हमरा से देख, मुंह देख, मत देख, लागी समझा बुझाइल दे। तनी हाथवा नु संभार के ठीक बनू हाँ, तो मारो बहन करो झाड़ू ना बन के हेंग हेंग कर देबू हां मार जाएंगे ये देखी एकरा के मत धकेला बुझाइल हाथवा धके तूर देन तहर तहरा ई तो को अरे बात ई को आज के बाद में तोरा अलगे रहे का हम फैसला हो के रहे हम हाथ छोड़ माई कोनो इज्जत नहीं आज के जान बाद में तोर ए, और छोड़ी, हमारा ए छोड़ी हाँ। ओकरे तो मार देख लिया, जा। चिन्हत है पूरा हां आ जा संजय सन चल पुलिस के कल कोनो करम देख चली जी हां